जो वेलकम कयूं था बल्कि असां सभिनी साथी जेके हिन में शामिल थिया आहिनि रैलीअ में उन्हनि जो कंहिं ते बि थोरो न आहे उन्हनि जो पंहिंजी सिंधी जी सकाफ़त टोपी ऐं अजरत ते थोरो आहे तव्हांजे सां उन्हनि खे भली था अचूं था अॼु असां कॾहिं जो सबूत जेकॾहिं न ॾिनो त सुभाणे किस्मत सम्झंदा त सिंधी अकेला आहे दोस्तों हाणे मां तव्हां सभिनी किस्मनि खे पुरजोर से गॾिजे या नारा हलाईंदुमि तव्हां दोस्त पंहिंजे सिंधी टोपी ऐं अजरत जो सबूत ॾींदा नारे नारे नारे